दोस्तों, आज फिर हम एक नया कहानी लेकर आइल बानी। अगर अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करब और घंटी भी दबा देब ताकि नया कहानी रउरा लोग तक पहुंच सके। त आई एक नया कहानी सुनावतानी। मोबाइल गेम के नशा। चुन्नू पढ़े में बहुत तेज विद्यार्थी रहे। माई बाबूजी के साथ साथ वो पूरा सोसाइटी के दुलारा रहे। स्कूल में होखे वाला हर प्रतियोगिता में वह हमेशा प्रथम स्थान लावत रहे। स्कूल के टीचर भी ओकरा से बहुत प्यार करत रहन। मगर आजकल ओकरा पढ़ाई में मन नइखे लागत। एकर वजह ई बा कि ओकरा मोबाइल पर गेम खेले के लत लाग गई। माई बाप बड़ा प्यार से चुन्नू के समझैलन, मगर चुन्नू कोई बात ना सुनलस। ऊ कभी अपन माई के मोबाइल त कभी बाबूजी के मोबाइल लेके दिन भर गेम खेलत रहे। गेम खेलत अब तो ऊ स्कूल के होमवर्क भी सही से ना कर पावत रहे। ओकरा हमेशा इहे लागत रहे कि ओकर दोस्त लोग ओकरा से ज्यादा स्कोर न गेम में बना लेस जा। होमवर्क न करे के कारण ऊ स्कूल जाए में भी अब बहाना बनावे लग रहे। चुन्नू के पापा आज बड़ा चिंतित रहन। चुन्नू के चौथवी में बहुत कम मार्क्स आइल। क्लास टीचर उनका के बुला के कहली कि चुन्नू के पढ़ाई पर रउरा लोग ध्यान नइखी जा देत, एसे ऊ कमजोर होखल जाता। अपन बच्चा के मोबाइल देके बिगाड़ देनी। स्कूल से शिकायत सुन के ऊ बड़ा उदास होके घरे अइलन। घरे आके ऊ चुन्नू के माई के बहुत डटलन कि हम तो ऑफिस चल जाई ना, आ तू लइका के मोबाइल देके बिगाड़ देलू। अब तो उनकर माई बाबू अपने में लड़े लगलन जा। चुन्नू आवाज की वजह से गेमिंग में ध्यान ना दे पावत रहे, एसे ऊ छत पर जाए के सोचलस। चुन्नू के हाथ में मोबाइल देख के ओकर पापा के बहुत गुस्सा आइल और ऊ चुन्नू के एक चमाटा मार देलन और मोबाइल छीन लेलन। अब त चुन्नू अपन पापा के भी आंख लाल लाल करके देखे लागल। चुन्नू के माई तब ओकरा के खूब मरली। पिताजी तो ड्यूटी चल गिलन और स्कूल बंद होखे के वजह से चुन्नू आज घर पर रहे। आज ऊ सोचलस कि गेम में 2 लेवल पार कर लेब। शायद एक लेवल कंप्लीट होखई वाला रहे कि सारा फसाद हो गईल। मम्मी खाना खाए खातिर चुन्नू के बोलैली। चुन्नी खाए खातिर ना आइल। फिर माई खाना के थाली लेके अइली और पुचकारते कहली कि खाना खा ल बाबू। चुन्नू आपन मुंह कभी एने घुमावे तो कभी ओने घुमावे। थक हार के माई थरिया ले जाके किचन में रख देली और कहली कि अगर खाना खा लेब त आधा घंटा खातिर मोबाइल मिली। कहे के असर भइल कि चुन्नू बोल उठल कि 1 घंटा खातिर मोबाइल देबू। माई कहली ना, सिर्फ आधा घंटा खातिर। चुन्नू मुंह फेर के सोए के नाटक कर लेलस, मगर भूख तो ओकरा लागले रहे। कुछ देर बाद फिर मम्मी से जाके पूछलस कि मम्मी 45 मिनट के लिए मोबाइल देबू। मम्मी बेचारी बेटा के ना खइले रहे, ऐसे दुखी रही। कह देली कि ठीक बा, 45 मिनट खातिर दे दे। चुन्नू जल्दी जल्दी अपन खाना खइलन और माई के मोबाइल से फिर गेम शुरू कर देलन। लेवल पार करे वाला अब केवल एक ही अटेम्प्ट रहे, जेमे वो फेल हो गईलन। वो जल्दी से अपन माई के डेबिट कार्ड निकलन और 50 रुपया के पेमेंट करके 3 लाइफ खरीद लेलन। 45 मिनट हो गए रहे। मम्मी मोबाइल मंगली तो 10 मिनट मम्मी और 10 मिनट मम्मी और करके केहू तरह अगला लेवल पार कर लेलन। पापा के घर पहुँचे के पहिले ऊ पढ़े खातिर बैठ गईलन। आज ऊ पढ़लन, पढ़े में कुछ समझ भी पैलन। मम्मी पापा देख के बहुत खुश भइली जा, लेकिन ऊ लोग जानत रही जा कि पिटाई के असर जैसे ही खत्म होई फिर ऊ स्थिति हो जाई।
चुन्नू अब रोज स्कूल जात रहे और पहिले के मुकाबला पढ़ाई भी करे लाग रहे, काहे कि ओकरा पता रहे कि मम्मी 1 घंटा से अधिक मोबाइल ना दीहन। आज जब वो स्कूल से लौटल त पापा घर पर पहिले ही रहन। ओकरा पता चलल कि गर्मी के छुट्टी में ओकरा गांव में दादाजी के पास जाए के बा। चुन्नू के पापा आज जब चुन्नू के मम्मी के बैंक पासबुक अपडेट करैलन त देखलन कि पिछला 3 महीना में 5,000 रुपया के आसपास केहू के ट्रांसफर भइल बा। उ बैंक क्लर्क से पूछलन त बैंक क्लर्क कहलस कि इ त ऑनलाइन ट्रांजेक्शन भइल बा। हर एक दिन कभी 50 रुपया तो कभी 100 रुपया के ट्रांजेक्शन रहे। पापा घरे आके चुन्नू के माई से पूछलन त उ साफ साफ मना कर देली कि हम नइखी निकलले। उ बतैली कि 3 महीना पहिले उ अमेजन से 200 रुपया के मोबाइल कवर मंगवैले रही। तब चुन्नू के बाबूजी पूछलन कि ऑर्डर तू कैले रहू कि चुन्नू? एह पर बोली कि हम चुन्नू से ही ऑर्डर करवैले रही। अब त सारा मजरा समझ गईलन कि चुन्नुआ काहे पेटीएम अकाउंट बनैले रहे। चुन्नू के बाबूजी तुरंत एटीएम पिन चेंज करैलन। आज वो बड़ा चिंतित हो गईलन कि ऐसन आदत त बच्चा के चोर बना दी। आज वो अपन माई के अकाउंट से पैसा निकालता, काल हमार पाकिट से, दोसरा दिन जाके पड़ोसी में चोरी करी। तबे गांव से चुन्नू के दादाजी के फोन आई। दुखी चुन्नू के पिताजी अपन सारा दुखड़ा अपन बाबूजी के सुनैलन। तो उनकर बाबूजी कहलन कि बेटा तू चुन्नू के ले आके गर्मी के छुट्टी में गांव आ जा। चुन्नू के माई त गांव में बिजली ना होखे के चलते ना नुकुर करत रही, लेकिन बेटा के सुधारे खातिर हामी भर देली कि ठीक बा चलल जाई। चुन्नू त सोचत रहे कि 2-4 दिन बाद पहिले के तरह गेम चले लागी, मगर गांव में मोबाइल चार्ज तो हो ना पाई। उ होमवर्क के बहाना बनावल चहलस त पिताजी ओकरा के कह देलन कि दादाजी स्कूल के हेडमास्टर से रिटायर भइल बान और उ हमरा के 10वीं तक सब सब्जेक्ट पढ़ावत रहन, तहरो के पढ़ाइयन। अपन स्कूल बैग अपना साथ लेके चलिह और अपन सारा काम गांव में ही कर लिह। पापा फिर चुन्नू सोचलन त कहलन कि पापा लेकिन गांव में तो बिजली के दिक्कत हुई तो जा कैसे पढ़ब। तब चुन्नू के बाबूजी बड़ा ओकरा के डटलन और कहलन कि पहिले बिजली ना रहत रहे, हम बिना बिजली के ही पढ़ाई कइले बानी। रात में जरूरी बा पढ़ल, सुबह और दिन में पढ़िह। 2 दिन बाद चुन्नू अपन कार से गांव चल गई। वो पेड़ पौधा खेत के देख के बड़ा खुश भइल। वो 4 साल के बाद गांव आई रहे। ओकर मम्मी ओकरा के गांव में ना ले आवत रही ताकि लइका बिगड़ जाई। चुन्नू के पापा कहलन कि चुन्नू त एजे चोरी करे सीख लेलस। तब उनकर माई गांव आवे खातिर तैयार हो गईली। 5 घंटा में चुन्नू अपन गांव में रहे। दादाजी और दादी जी अपन बेटा बहू और पोता के देख के बड़ा खुश भइली जा। चुन्नू भी घर के चारों तरफ घूम घूम के अलग अलग सब्जी और पौधा देख के बड़ा खुश भइल, काहे कि उ सब तो बेचारा केवल किताब में ही देखले रहे। ओकरा तो पहिले लागत रहे कि गांव में बहुत बोरिंग लागी, लेकिन गांव में आके अलग अलग सब्जी पौधा देख के उ बड़ा खुश भइल, ओकरा बड़ा मजा आवत रहे। अगला दिन सुबह दादाजी बगल के घर से सनोज के बोलैलन और बतैलन कि इ चुन्नू ह, एकरा के पूरा गांव देखा द। इ 1 महीना एजे रही, ऐसे इ तहरा साथे खेले भी जाई। सनोज चुन्नू के अपना साथे कपड़ा लेके चले के कहलस कि आज बोरबेल चली ओइजे नहाए के। चुन्नू के माई त डेरात रही, लेकिन दादाजी के आदेश के सामने उनकर चलल ना। उ गांव घूम कर नहा के आई। चुन्नू के दादी माटी के चूल्हा पर बनावल रोटी और आपन खेत के उगावल लौकी के सब्जी
चुन्नू के खाए के देली। चुन्नू 3 गो रोटी खात रहे, लेकिन आज 5 रोटी खा लेलस। चुन्नू के माई के देख के बड़ा आश्चर्य भइल कि 3 गो रोटी खाए वाला चुन्नू आज 5 गो रोटी कैसे खा लेलस। खाना खाए के बाद सनोज फिर आइल और ओकरा से कहलस कि गांव के सीमा देखे खातिर साइकिल से लिया के चलब। रास्ता में उ देखलस कि बहुत सारा लोग ताश खेलता। ओकरा बड़ा आश्चर्य भइल कि ऑफिस जाए के समय सब लोग ताश काहे खेलता। गांव के चहद्दी देख के वापस घर लौट आइल। दादाजी भी पूजा करके भोजन करत रहन। उ चुन्नू के किताब लेके आवे के कहलन। चुन्नू अपन स्कूल बैग लेके आइल और किताब देखावे लागल। दादाजी फिर ओकरा के गणित के सवाल समझावे लगलन त देखते देखते 2 चैप्टर बना लेलस और आज ओकरा सब कुछ समझ में भी आवत रहे। पढ़ते पढ़ते ओकर आंख लाग गईल। माई आवाज देली त उ नींद से जागल। तब दादी कहली कि खाना खा ल। दादाजी और चुन्नू दोनों के थाली साथे लागल। उ आज पहली बार इतना मोटा मोटा चावल और छिलका वाला दाल देखले रहे। पहले तो ओकरा लागल कि ओकरा अच्छा ना लगी, लेकिन फिर मुंह में एक कर लेलस तो ओकरा बड़ा स्वादिष्ट लागल। तोरई के सब्जी भी बड़ा मीठा मीठा ओकरा लागत रहे। खाना खइला के बाद उ दादाजी के पास बैठल और बहुत सारा सवाल करे लागल। दादाजी भी सवाल के उत्तर देत रहन। चुन्नू कहलस कि दादाजी, पेड़ के पास कुछ लोग बैठ के ताश खेलत रहे। हम सनोज से कहनी है कि ओइजा चल तो उ हमरा के मना क देलस। कहलस कि लोग जुआरी ह। इ जुआरी का होला? एह नाम के तो फर्नीचर वाला कंपनी बा। दादाजी समझैलन कि देख चुन्नू, हमरा पास 100 रुपया बा और तोहरो पास 100 रुपया बा। हम दोनों लोग पैसा के ताश के दाव में लगाइब। जो जीती उहे पैसा ओकरे उ पैसा हो जाई। एह प्रकार जीते वाला के रोज दाव लगावे के पड़ेला। ताश खेले वाला ऐसा लोग काम पे ना जाला तो उनका जीते खातिर पैसा के जरूरत होला और उ लोग अपने घर के सारा पैसा खत्म कर देवेलन। अगला दाव जीते खातिर उनका कर्जा लेवे के पड़ेला या घर के सामान बेचे के पड़ेला, खेत बेचे के पड़ेला। ए तरह वो लोग धीरे धीरे गरीब होखत जालन जा। अगर कोई किसान खेत में बुआई के वक्त, सिंचाई के वक्त ताश खेली त का होई? चुन्नू तपाक से उत्तर दिलस कि फसल ना उपजी और सिंचाई ना मिले से फसल सूख जाई। चुन्नू फिर पूछलस कि सनोज वहां जाए से काहे इनकार कर देलस। एह पर दादाजी बतैलन कि जो लोग ए लत से दूर ना रही उ ए लत के शिकार हो जाई और जौना लोग के लत लागल बा उ दूसरों के लत लगावल चाहेलन। जैसे चाय पिए वाला त इहे सिखाई कि तू चाय पी ल, दारू पिए वाला सिखाई कि दारू पी ल, जुआ खेले वाला सिखाई कि तू जुआ खेल, चोरी करे वाला सिखाई कि तू चोरी कर। सनोज के चाचा के भी लोग जुआ खेले के लत लगा देले रहे। सनोज के चाचा जुआ खेले में अपन जमीन बेच देलन, घर बेच देलन, सब कुछ बेच देलन। वो बेचारा इतना ज्यादा कर्ज से दब गईलन कि उनका अंत में आत्महत्या करे के पड़ल। तब चुन्नू कहलस कि दादाजी, ए से त अच्छा बाकी ताश खेलल ही छोड़ देवे। तब दादाजी बतैलन कि लत के छोड़ना सामान्य लोग के बस में नइखे। एकरा खातिर बहुत ही मजबूत इरादा चाही। कोई भी खेल जो तहार डेली रूटीन के प्रभावित करता उ एक तरह के नशा बा। तू तो जानते बाड़ कि नशेड़ी लोग चोरियो कर लेवेला, डकैतियो कर लेवेला, यहाँ तक कि हत्या भी कर देवेला। थोड़ा देर में चुन्नू पेशाब करे के बहाने उठल और मम्मी के मोबाइल से गेम अनइंस्टॉल कर देलस। रात के मम्मी के
उ एटीएम कार्ड से पैसा निकाले वाला भी बात बतैलस और कान पकड़ के कहलस कि मम्मी हमरा से गलती हो गई, अब ई गलती दोबारा ना करब। जब तक कॉलेज में ना जाई तब तक मोबाइल हाथ में ना ले। ई सुनकर माई रोवे लगली और चुन्नू के अपन सीना से लगा लेली और कहली कि हमरा तहरा बात पर पूरा भरोसा बा। अब तू जब स्वयं ही अपन गलती मान लेले बाड़ तब हम तहरा के कोई दंड ना देब। हमार त इहे कामना बा कि हमार बेटा खूब पढ़ लिख के खूब नाम कमाए। गर्मी के छुट्टी में चुन्नू अब खूब पढ़ाई कैलस और खूब खेलस भी। छुट्टी खत्म होखे के बाद उ एक नया ऊर्जा के साथ स्कूल लौटल। गेमिंग करे वाला दोस्त ओकरा के लूजर कहत रहन, लेकिन उ मुस्कुरा के वजह से हट जात रहे और लड़का के संपर्क भी तोड़ लेलस। टीचर के अटेंशन फिर से ओकरा मिले लागल। अगला टेस्ट में उ स्कूल में सबसे अधिक मार्क्स लाइल। मोबाइल देख के जब उ उठावे तब फिर इहे कह के रख देवे कि आज अब हमरा जिंदगी में लूजर नइखे बने के। तो दोस्तों, रौरा लोग देखनी जा कि इ नशा के चक्कर में कितना बड़ा हानि होता। तो हम तो इहे सबसे प्रार्थना करब कि जो लोग भी अपन बच्चा के मोबाइल देता उ मोबाइल से दूर रखी और अपन बच्चा के भविष्य के सुधारे के कोशिश करी। तो आज हम ई कहानी एजे समाप्त करतानी। फिर एक नया कहानी लेके कल आए। तब तक खातिर धन्यवाद।